दोई बंडियों सलासल भरीज गई है। इतो तो घी भेळो वे गयो, ने कोई घी कोनी लेवा ने आवे रियो। अरे पहला तो ठोमड़ा रख रख ने जावता, हाँ, पहला मारे घी भेळो करनो पड़ेला, विनो ने दे दियो तो देख लीजो, ने लड़ाई करता। ने अबे कोई घी लेवा ने कोनी आवे, एड़ो कोई वे गयो, कोई घी लेवा ने क्यों नी आवे? कोई है कोई डालडा घी खावा लागा के डब्बा रा घी खावे, कोई बात कोई, देसी घी ने कोई भूल गा। अरे देसी घी जेड़ी ताकत कटे री जको आवे कोनी कोई मनक। चार पया हाथ में आवे, मैं तो घी भेळो करूं, गर्मी कनी कोई खावा दऊं नी। ओ देखो सासू जी, इतो घी भेळो वे गयो ने टिपरियो भरियो घी मांगे वो, तो थे कहो के हाँ, हाँ, कोनी घालूं घी ने, घी तो है ही कोनी ने, सोटो ही कोनी घी रो ने, ने इतो भेळो कीधो, कटे सपाड़ सपाड़ ने राखे, मन तो कटे रसोई में नंगी कोनी आवता डब्बा। एड़ी वेंडी थोड़ी हूँ जको थारे आगे राखूं, जो घी सपाट कर देती, अतरो को भेळो वेवा देती? सोटो सोटो भेळो करूँ री, कितो दोरो भेळो करूँ, मारो जीव जाणे। अरे सासू जी, खाओ तो अंग लागी, काम आई, ने मैं खाऊं तो मैं इस काम करूं थारे आगे दौड़े दौड़े। पसे थे को के विंदणियो तो काम कोनी करे। अरे थे घी तो घालो ही कोनी, विंदणियो ने खावणो पीवणो तो है ही कोनी, बस विंदणियो काम किसन करी? भाई हाथ का दुखे ने, पग दुखे ने, कमर दुखे ने, कितो दख वे विंदणियो रे। यूं ने थोड़ो खावा ने दऊं। हुण लो सासू जी, अबे आ गयो है हियाळो, ने मारे करना है लाडू, मारी तो कमर घणी दुखे, जो मैं तुम्हारे लाडू खाऊं हियाळा रा, जो अबे वो घी कनी वेचजो मती, राख दीजो, मारे लाडू करान काम आई, थोरी पा करूं, थे ही थोड़ा खाओ तो अंग लागी, काम आई, बुढ़ापा में हाडका थोड़ा सीकणा रही तो काम करी हाडका। ने कोई वे जको लाडू खादा हूँ कोई कोनी वेवे, तो केवा लेवा री बात तो है। घी वेसो चार पया आई, काम आई, खावे लाडू। अरे सासू जी, हैंग अटी पड़िया रही जाई, अतरी कंजूसपणो करो मती, थोड़ो खावो पीवो गण आई, हैं? नी खुद खावो, नी खावा देवो। अरे गायो भैरो तो छाती कूटो मैं करूं, सारा पूळा मैं नोकूं, वनारो फोटा मैं नोकूं, गवाड़ो मैं बोरूं, ने मने तो टिपियो घी कोनी घालो। अरे तो काम तो करीस के, गायो भैरो करे तो कोई मोटी बात है, ने घी रा पया को मैं मार जेब में घालूं कोई, गर्मी से तो काम में ला रिया। अरे तो सासू जी घर में कानी कमी है कोई? आटो गहूं बीजा हैंग पड़िया है नी, तो एड़ो घी रा पया कटे सीजे रिया? घी थोड़ो घणो खावा दो, 12 महीने वेसो तो वेसो, अबे हियाळा तो खावा दो, थोड़ो गण आवा दो मोरी। लाडू करो, हल्दी रा हाग बनाओ, घी सीजे कोनी, अब वेसजो मती ओ घी। अरे लाडू करो तो वेरे वारी वई, अजे तो गायो पर को खुद ही थोड़ी है, आगे घी वई जो लाडू करबो करो, अजे हियाळो पूरो पड़ियो है। वाह सासू जी, अबे थे रेवा दो। यूं कर कर ने पहल के हियाळो पूरो काढ़ियो के हाँ, हाँ, करो लाडू, आगली वारी में करो ने, आगली वारी में घी भेळो वेवा दे ने पछे करो ने। ने हियाळा ने एक तो गिराकी घणा आई जाए, ले बंडियो ले ले ने, मारे लाडू करना ने, मारे ओ करना ने, दो थोड़ो घी दो ने किलो भरियो देणी पड़ी ने, आधो किलो ने, मारे तो डॉक्टर की दवा करनी पड़ी ने, ओ करना पड़ी ने, ए आई आई घी अटे लेन जाए, छाती कूटा तो अटे मैं करूँ, हैं, ने मने लाडू खावा कोनी मिले हियाळा रा। लाडू खाईन कौन सी माती वई? घी वेसो के तो पया आई। हाँ, ए वेरे देखी कोनी के चार पया आवे, घर में काम आवे के होजो इस मती घर तो थे। खाऊ खाऊ करो, खावण देसी आईगी कटकटू खावण की। अरे सासू जी, थो जेड़ा मगता तो मैं अटी आई देखियो, एड़ो मगतो पणो तो मैं तो कटी कोनी देखियो। कटकटी मार माँ बाप ने एड़ा खाडा में नोकी है। तो कौन सा पया थे हाथे लेन जाओ, हैंग अटी पड़िया रही नी, पया, पया, पया करता रो। अरे तो बींदणी ओ शरीर ही अटी पड़ियो रही, ओए राख भेळो वईला। है, तू खाई खाई ने कौन सा मोटो तगड़ो कर दे, कोई वेजी कोई कटीस पड़ियो रही, राख भेळो वई, कोई कोनी रहनो। ओहो सासू जी, ज्ञान तो घणे ही देवो, बाकी ओ ठा कोनी के हैंग दिन अनी शरीर घसो बींदणी, ओ कर दे बींदणी, खेता रा काम कर दे बींदणी, घर रा काम कर दे बींदणी, लार पड़ियो रा, जे ओ शरीर काम कोनी करे, जण काम की कण करूं? पछे बींदणी तो खाली जेर लागी। ओहो, जो काम तो तू एकली करी रे, मैं जो पलंग माथे पड़ी उड़ी रहूं, मैं को काम कोनी करूं? है, बुढ़ापा में इतो काम करूं रे हाथे हाथे। ने अरे थारे काम कोई वेवे, काम तो मोरे वेवता। कोसा लावता भाड़ी भरने, है, पर फूक दे दे ने वादी बार बार रोटियों करता, थारे तो एक गैस रो बटन दबायो ने, ए विया गैस चालू ने फटाफट रोटी ने फलका, एक पार रोटी ने एक पार हाग वे जावे। ने मोरे ने सुलो माथे रोवणो पड़तो। वेरे कहे के मारो काम करो, थारे तो ये मशीन ठीकड़ा आई गया सक्कियो रा ने, जो के जणी ए खटका लाबे ने गऊ पीसी जपा, ने मोने हाथों सक्कियो रोवणो पड़तो नी। है, जण मात कोनी करता इतो काम, थार जी तो कोई करता कोनी। हाँ, ने थारे तो ये वॉशिंग मशीन ठीकड़ा में नेरा आई गया, गाबा गालियां धोवी जन, हुकी जन बारे आवे। अरे वो तो मोर भाग है जो मोर मशीन आईगी जो कितो ही काम वे जावे। थारे एड़ा करम वेता तो आवता ही। सासू जी, हो बात री एक बात, ओ घी तो मैं कोनी वेसा दूं, ओ घी वेच दियो नी फिर देख जो माकड़ भूंडी कोई कोनी वेला। बीनणी, ओ घी तो मैं वेच नी रहूं। अरे थू यूं कह रे के जो मैं को थाऊ डरू? हैं, हऊ थू है के मैं हूँ? हाँ, अब मने डरा मती, थू होचे मती के हाउजी डर जाला। हाँ, अबे तो घी वेच नी रहूं, करनो वे तो कोई कर थू, ओ तो घी वेचूं मैं। अरे सासू जी, मारे लाडू करना है, थोने ठा कोनी पड़े, एक तो कमर दुखे, नी तो गोडा दुखे, हाथ पग काम कोनी देवे माऊ, ने थो जको रे घी वेचनो, घी वेचनो, थोड़ा खाई जाऊं, थोड़ा मारे घी में, मारे लाडू पा वई तो कोई फर्क पड़े थोरे? हाँ तो अबके वारी ने भेळा वई वणु पे कर लाडू, अबे वो तो वेचूं मैं। ठीक है, मैं ही देखूं किकण वेचो। ओई जाए बंडियो ले ले, खाली इनार वजह ती मारे घी कोनी रेवे, मने टिपरियो भरियो घी नी मिले। आज पछे देखूं किकण पावे इन घर में घी लेवा। अरे बड़ा लड़ाई करूं तो ये तो घी तो लेने ही जाइला। वेरे मारे हऊ ने कही के थोरी बींदणी अतरी लड़ाई कीधी, मैं घी लेवा नी जाणू। दूजो इस कोई रास्तो देखणो पड़ी। अरे काकी सा, कटी ने? अरे बींदणी, हवार ती बंडी में जोयो जणे ठा पड़ियो कि घी री एक छोट ही कोनी बंडी में तो, जणु घी लेवा ने आवती थारे हऊ कने। अरे घी तो अबके दो दो बंडिया सलासल भरियोड़ी पड़ी है। मारे हऊजी तो वाट जोवे है, कोई गिराक आवे ने घी दऊ। मने तो घरों ने किनी कोनी खावा देवे। अरे वा जण पछे आगी मैं फटाफट घी लेने आऊं। लो, थे पूछ्यो ही कोनी कि घी तो भेळो किकण वियो। अरे इनमें पूछणो कोई, गायो देवे थोरा अटे तो घी तो भेळो वईस के। अला अब आगी मैं, मने घी लेवा जावा दे। वा जाओ जणे घी ले लो, बाकी पछे मने कहीजो मती कि तू मने कियो कोनी। देखो, थोरे ने मारे विशेष प्रेम है, जण मैं थोने कहूँ री, बाकी किनी कोनी कियो। ने आ बात मारे हऊजी कियो, किनी ठा मती पड़ा देजे, क्योंकि अबे घी विके है 1200 रे भाव में, ने घी में वेगी एक कला, जको कोई है कि वो घी नोको तो ही जीव दुख पावे, 1200 रुपया रो किलो रा आवे रिया, ने घी वेगियो है 6-7 किलो भेळो, ने वेगी थोड़ी कला वण में जणू। बाकी मैं अबे थोने कहूँ कोनी, कहूँ तो थे मारे हऊजी ने पाछो कह दो, ने पछे मारे हऊजी मने नी। घी में तो एक कला वियोड़ी है। अरे, मारे छोटकिया री सोगन, मैं किनी कोनी कहूँ, तू मने कह। ए भाभी, मारे हऊजी कह रिया था, आज वे 5 किलो घी लेवा ने तो घरे आई रिया था, थे बात बताओ कोई है? अरे, वियो कोई के मारा हऊजी घी री बंडी में कोई घी भरता के उणीज टाइम रा वटे ऊपरू वो कोई भीत भीत माथे एक विसुंदरी जावती, जको वा विसुंदरी डब्बो खुलियोड़ो हतो, जो माय पड़गी, जको हऊजी कहे के वने बारे काढो भी, जो वने बारे तो काढी पी, बाकी अबे वो घी तो विसुंदरी पड़ियोड़ो है। जको मने तो लागे वा अधमरी तो विसुंदरी वन घी में वेगी थी, ने फसे पूरी बारे काढी जण तो मने मरियोड़ी दिखी। अब कोई ठा, मा हऊजी तो कहे जीवती से, ती ना तो बारे काढियो फसे मरी ने कोई कोनी वे ने अतरो घी कीकर नोक दो ने बारे नोको कोई ने 1200 रुपया आई ने खाली 7-8 किलो घी अपोरे ने, जको मा हऊजी कियो थू कनी कहीजे मती, जणु मैं तो मारो किनी कोनी कियो, बस थो दोयन कियो, थे कनी कीजे मती। विश्वास नी वे नी, तो भले ही थे मा हऊजी ने एक ही सवाल पूछजो के थो अने घी इतरो भेळो कीकण वियो, थे थो घरो कनी को सोटो भरियो घी कोनी घालो? वे ना कहेला, कनी कोनी घाले सोट भरियो घी। अरे कीकण घाल दे, घरों को देख तो थोड़ी घाली जे विसुंदरी मरियोड़ो घी। अन वास्ते वे तो कनी कोनी घाले, सोट भरियो में कोई कोनी खावो, हैंग भेळो करे। ए भाई, ए मार तो कोनी सीजे एड़ो घी। अन वैसे तो मैं लूखी रोटी खा लूं, एड़ो घी तो कोई सीजे न मार तो, मैं तो कोनी आऊं कदी था घर लेवा ने। अरे भाई, ए बढ़िया वियो, नी तो मार तो मासे और डब्बो रखियोड़ो है तो घी रो। ने फिर मा मम्मी हारो जी सुबह ही फोन कीधो के मार घी सीजे रे, मार खुद रे घरे सीजतो। बढ़िया वियो था घर कोनी आया, विसुंदरी मरियोड़ो घी खवाण देता मने। वाह, वाह। तो थाने खास समझे न कियो हूँ, थे मा हऊजी ने कहीजो मत, देखजो थाने थारो टाबरियो सोगन है। भाई मत मार कनी कोनी केवो, मार टाबरियो कोई वत्ता है कोई, कनी कोनी केवो। अबे कोई कोनी आवे गिराक घरे घी लेवा ने। अबे तो मैं ही लाडू चेपू ने हल्दी रा हाग बणा बणा चेपू बढ़िया देसी घी में। थे होचता वा कितनी चतुर चालाक बीनणी। अरे चालाक तो ये हावरे वाला वणा देवे, हती कोनी मैं इतनी होशियार, बाकी वणा दी मने। लो अबे थे वीडियो ने फटाफट लाइक कर दो ने आगे ते आगे शेयर करजो।